सबसे पहले अपन नाम बताएं। शोभा शर्मा। एकदम वीडियो में देखा तनी कि पूरा आग लगा दिले बानी, जितना पातर दुबर बानी है पूरा कुदुक कुदुक के बनाओ तनी है। कहाँ वीडियो बना रहे? वो वीडियो बहुत दूर बनले रही, जैसे अपन मामा के गांव गए रही ना शादी में, मामा के लड़का के शादी रहे तो वही में गंगा जी में गए रही तो थोड़ा थोड़ा पानी रहे तो वही में सब के नहात रहे, हम वीडियो बनावत रहे। ये बताइए सब कोई देखत रहे तो माने शर्म वगैरह ना लगल? ना, हमरा तो और अच्छा लागत रहे। अच्छा लागत रहे। हाँ। पूरा एकदम लोग घेर के देखे लागल हुई लोग के। ज्यादा लोग ना रहे, मतलब 5-6 आदमी रहे तो वो अपन नहात रहे लोग और हम वीडियो बनावत रहे। हां, अरे वा वीडियो बनैनी त का रुआ लागा रहे? मैं चाहूंगा कैमरा में तनी यहाँ के दिखाई कि रुआ लागा रहे कि वीडियो बनैनी तो ये हमारे इतना वीडियो वायरल जाए? ना जानत रही, अचानक वीडियो वायरल हो गया। अचानक वीडियो वायरल हो गया। इतना मतलब मेहनत करनी, बहुत 4 साल से मेहनत करनी, लेकिन कोनो अथी ना मिलल। एगो वीडियो बनैनी तो हमार वीडियो वायरल हो गया। ये बताइए इतना दुबर पातर बानी, इतना एनर्जी कहाँ से आयल कि रुआ एकदम आग लगा दिल बानी पानी में? हाँ तो पानी भी बेटा रहे, लोकेशन अच्छा रहे और बना लेनी। पानी भी बेटा गए कि ना, आग तो रुआ रही रहनी है। पानी में आग लगा देनी एकदम। पानी में आग लगा देनी। तो मैंने वीडियो पर वो टाइप के वीडियो आओ दी दर्शक लोग के देखे के कम मिली? बहुत अभी वीडियो तो बना के डला ही बनी, अभी मिलत माने पानी में आग लगावे वाला वीडियो फिर मिली। हमरा नहर में पानी आयल बा, कम हो जाई तो जाम बनावे, कम हो जाई तो जाम बनावे आ फिर पानी में आग लगा देम। आई बताई जब वीडियो बनावे के शुरुआत करनी तो माने अगल बगल के का मतलब का लोग के राय का रहे रुआ प्रति? देखिए राय तो कुछ ना रहे, उल्टा में मतलब गारा गारी मार पीट सब भय रहे वीडियो के लिए। की कइले रहे मार? हमार पटीदार लोग कइले रहे। और हस्बैंड जो बानी वहां के हस्बैंडो को मन ले रहे लो, हमरो को मन ले रहे लो जे बोलो वीडियो मत बनाओ। लेकिन अभी ज्यादा वीडियो ना डले रही, 2-3 गो वीडियो डले रही तो अबे उतना मार पीट पिटैला के बावजूद भी ओकरा बाद भी रुआ काम जारी रखनी? हाँ, हम जारी रखनी कैसे कि हम पिटा गनी तो हम छोड़े ना, जैसे पहले समझा देले रही तो छोड़ देले रहती, लेकिन हम पिटा गनी तो काहे छोड़ी? ना छोड़नी, आज तक ले वीडियो बनावत नहीं, लेकिन अभी कोनो रिस्पांस अच्छा नहीं खे मिलत। बस एगो का चाहिए मतलब 8 मिलियन पूरा पानी में आग लगा के ले लेल बनी। ठीक बाटे तो इंस्टाग्राम पर गल बा, देखिए यूट्यूब को डाले नहीं तो हमर कोनो अभी चैनल मोनेटाइज कुछो नहीं खे भाई। तो लोग सपोर्ट करे, इतना गाड़ी सुन के मार खा के अगल बगल से ताना सह के सब करके हम वीडियो आज तक ले हम वीडियो और बनावत चले नहीं, बनावे नहीं। केहू कुछ बोल देवेला, लेकिन हम उतना ध्यान ना देवे नहीं कि के का बोलता, फिर भी हम वीडियो बनावे नहीं। इतना दुबर पातर बानी, इतना एनर्जी कहाँ से आवला कि पूरा साड़ी हंगा उठा उठा के भी कूदत नहीं है पानी में? आग मतलब गाना अच्छा रहे, डांस कर लेनी। आई डांस कहाँ मतलब कोई से सीख ले रहनी? ना, हम कहीं नहीं कि डांस से सीख ले, बस अपरूपिक हमरा आ गल। अपरूपी आ गई एकदम कुदुक कुदुक के डांस करे लगे। हाँ। आई बताई वो गानवा पर जैसे कुदुक कुदुक के डांस कैले बनी तो ओकरा बाद वैसन कोनो फिर बनौले बनी रील? बहुत वीडियो। आ सबसे मतलब अच्छा के लागेला रुआ भोजपुरी में, जैसे खेसारी लाल की, पवन सिंह, जेकरा गाना पर रुआ बनावत हो की? हम सब के गाना पर बनावे नहीं, सब के हमरा ला अच्छा लागेला। हम सब के माने राउ फेवरेट के बा? तो सब के सबसे ज्यादा दोनों आदमी, पवन भैया और खेसारी भैया। हां, कहीं अगर मौका मिले वो दोनों आदमी के संग काम करे के तो करे। आई बताई जैसे अगल बगल के लोग कुछ मतलब ताना आज भी मारे? हाँ, आज भी गाँव के लोग बाटे तो आजो चलला पर कहला लोग कि ना रही, ई उड़हर जाई तो वीडियो बनाते बनाते अच्छा आदमी मिली तो भाग जाई, मतलब बहुत सारा बात मेहरारू लोग कह देला चाहे मर्दू लोग कह देला, तो उतना ध्यान हम ना देवे नहीं। कहता लोग कहे नहीं कि कहता रहो तो कर देता, हमारे काम हो। देखिए जब भागे के रही उड़े के रही तो हम 3 गो बाल बच्चा के पैदा काहे करती, जैसे सरकारी में जमीन में बसल बनी तो काहे बसती, हम भाग जैती। तो उतना मतलब माने दुख झेल के ओकरा बाद रुआ अपन सब कुछ कर लेनी तो आखिर भागे कि ना रही ओकरा पर मर्दा के छोड़ दी, तो मतलब बहुत बात बोले ला लोग। माने रुआ का लागेला कि कहीं अगर रुआ स्टार बन जाता तो का अपना हस्बैंड के भी संगे रखे कि छोड़ दे? जब पैदा लेनी, जब धरती पर गिरनी तो हमार बाप माता रे अंगुली धके चलावे के सिखैला। जब 12 साल के बनी तो 12 साल पर हमारा शादी हो गया, तो शादी भल तब से हमार मतलब बाप मतारी चाहे मरद चाहे कुछ हमार जे बा से हमार पति बड़न, तो फिर हम उनका के छोड़ के काहे भाग जाम? तो देखी लोग उनकरा के भड़कावेला कि वीडियो बनावत या छोड़ देले बड़ा तो कहीं जाई तो भाग जाई, तब मर्द कहलन भाग जाई तो हमर भाग जाई, तो हनी के का बा? हाँ, मतलब लोग चाहत है कि जैसे वो वीडियो बनावत या तू वीडियो नहीं खा बनाओ तो वीडियो बनाए वाला के संगे भाग जाई के मतलब बहुत मेहरारू सन वीडियो बना के भागत तारी सुन तो भाग जाई भाई। सब के सब अंगुली
आदमी के पाँचों उंगली बराबर थोड़े बा अपना हाथ में के सब एगो छोट बा एगो बड़ बा तो सब जैसन हो जली तब तो दुनिया चली ना चली तो वे मतलब कुछ लोग भड़कावेला ऐसे कुछ लोग ताना भी मारेला लेकिन हम तो का ताना मारेला ताना इल मारला लो हई हो गल बिया हो गल बिया तो ऑर्केस्ट्रा जैसन डांस करेले तो कहीं रोड पर नाच लेवेले तो जंगलों झाड़ी में चल जाले ऊखी मुजी बना ले बताओ जहाँ हमरा अच्छा लगता है ना बनाए वीडियो बनाए वीडियो कहीं बना देनी जहाँ अच्छा लगा लोकेशन अच्छा बटे बना देनी माने जैसे लोग ऑर्केस्ट्रा में डांस करे ले तो का मतलब रुआ का ए पर कहतानी ऑर्केस्ट्रा में डांस ना देखी ऑर्केस्ट्रा में कहाँ डांस कहिया कइले बानी के देख ले ऑर्केस्ट्रा में डांस करल हम तो हम तो घर में अपने बनावतनी चाहे शहर में अपना शहर अपना एरिया में बनावतनी चाहे अपना नैहर जानी चाहे मतलब कहीं जानी तो बनाए लेकिन ऑर्केस्ट्रा में तो हम आज तक ले सोचले भी नहीं कि आज जाए भी ना ऑर्केस्ट्रा में काहे जाम जब ऑर्केस्ट्रा में करे के रही तो हम घर में रहती ना रहते ऑर्केस्ट्रा में बैठती नुए बेरा कोनो स्टेज पर बैठती तो जैसे हम ऑर्केस्ट्रा में स्टेट प्रोग्राम में फोनो भी आ रहे हमरा स्टेट प्रोग्राम करेला तो ऑर्केस्ट्रा से ना ऐसे मतलब शो करेला ना होला तो गैर मतलब फोन ना रहे बहुत जगह से लेकिन हम ना गइन कहे कि हमरा हार्ट प्रॉब्लम बाटे तो हम जाम हो पर छिटा जाम तो मतलब अपन तो इंसल्ट होके करी जे बोला ऐसे ओकरो इंसल्ट होई तो हम इतना पैसा देता नहीं स्टेट प्रोग्राम करेला हम कहनी कि ना भैया हमरा से ना होई कैसे कि हम बहुत थोड़ा बहुत कर लेता नहीं लेकिन स्टेट प्रोग्राम करेला ओमे हिम्मत चाहिए देह में कोनो बीमारी ना हो जाए हमरा तो बाटे कि हार्ट के प्रॉब्लम बाटे एकदम ढाए ढाए मारेला तो हम काहे अब जान के अपना अपन जान काहे गंवाए जाइयो तो हम आई बताई ई जैसे रील बनावे के ख्याल रुआ मन में कैसे आइल कि हमरा भी देखी इहो रील बनावे के हमार कुछ मजबूरी रहे ना यही से हम रील बनावल शुरू कैनी जे कुछ पैसा आई तो हम कोनो काम करेम चाहे बाल बच्चा के पोसम पालेम बस यही से हम रील बनावल शुरू कैनी हस्बैंड और का करे हस्बैंड के पूरा फुल सपोर्ट बा का करिले उ बस बड़ी के काम करेनी शिलंग में रहनी बाहर रहिले मतलब जौन भी रील बनाइले तो वहाँ के मालूम बा कि हमारी बीबी रील बना सब हाँ देखे नहीं वहाँ के लगे एगो हमारे लगे फोन बा एक एगो फोन से वीडियो बनावे नहीं तो दूसरा के मोबाइल के मांग के फोन देखे जैसे रुआ वीडियो बानी मतलब सिंगल बानी घर में कोई नहीं के तो केकरा से वीडियो बनाए वीडियो बना के मतलब हमार भाई जब दिल्ली रहे तो हमार भाई एगो स्टैंड लाए थी कथी स्टैंड लाए रहे कि हमार मतलब राखी बनले रही तो में स्टैंड हमार स्टैंड बोला तनी वो दिले रहे स्टैंड दिले रहे तो वही स्टैंड से हम वीडियो बनावे यानी कि भाइयों के सपोर्ट बा हमार भाइयों के सब कोई का सपोर्ट बा बस माने वीडियो रुआ कंटिन्यू आगे भी बनावत रहे हाँ बनावत रहे हम जब जीएम तब ले बनाए बाबा आगे चल के मर जाम कि क्या करम तो ई तो बात ना बता जौन वीडियो बनल लाइट बंद करके मारेला टॉर्च कमर करे लप तो ई गाना के वीडियो के कइले रहे ई वीडियो हमार भाई कइले रहे मामा के लड़का भाई के सामने डांस करे में मतलब छोट रहे नु हमरा इतना बटे तो लाज ना लगे लाज तो अभियो ना लगेला काहेला जैसे मतलब परछान में जानी तो केहू घींच घाच करेला कि नाच तो जब नाचे न लागे नहीं तो पूरा आँख खोल के देखेला लो बाप रे बा कितना अच्छा डांस करत या तो उहे बा जे आज तक ले गलत थी बा कि कहीं नाच देवेला तो यहाँ नाचेला तो वहाँ नाचेला देखी जब ना नाचल जाई तो काम कैसे चली जब हमरा नाचले से कुछ नाचत तो खैर पूरा दुनिया बा सब तो केहू नाचते बा बताएं शादी ब्याह में के नहीं नाच के सोशल मीडिया पर फोटो नहीं के छोड़त हम जब हमरा के लोग गाड़ी देलक कि रंडी खाना खोलले बा तो हई हो गइल बा तो हऊ हो गइल बा मतलब बहुत उड़े बुड़े गाड़ी देले रहे लोग की देले रहे कि रंडी जैसे हमर पटीदार लोग देले रहे तो उस टाइम में मतलब हम कहले रही कि देखो चाहे हाँ तो एगो ये एक बाटे एक आदमी हमरा पटीदार में कि पूरा कहीं जाला नु तो बैठ के कहेला कि बोलूँ एगो उहे बाड़ी कि उनके लोग पैसा दे दी तो हम कोनो भीख थोड़ी ना मांगता तोहरा आगा कि तू हमरा के पैसा दे दो भीख मांगे नहीं खिनु जात हमर जौन काम बाटे काम पर करतानी तो कहीं हई देखा दीहन तो कुछ ना होई हई देखा दीहन तो कुछ ना होई तो देखिए इतना गाड़ी माने हई हो कौन चीज मतलब बहुत गलत बात बोले माने शरीर के